एगो नगर में सेठ आ सिठाइन रहत रहेलो। उनकर 5 गो बेटा रहेलो और 5 गो पतोह रहेलो। तो में सबसे छोटकी पतोह रहे तहन खूब सुंदर रहे आ बुद्धिमान रहे, सुशील रहे, सब तरह से वो ठीक रहे। तो बड़की पतोह कहलक सेठ के कि चले के पियर माटी ले आवे आंगन लिपे खातिर। तो 5 गैली से डलिया खुरपी लेके माटी ले आवे। तो बड़की सेठ के पतोह माटी कोरत रहे तले तो वही जे एगो सांप रहे। तो सांपवा के चाहलक कि हम खुरपी से मार दी। तो छोटकी पतोह कहलक कि ए दीदी मत मारी, सांप का कइले बा, का बिगड़ले बा, मत मारी। अपना सुन के सांप जाके अलगा एगो गाछ रहे, बड़ के गाछ रहे, वही गछिया तो जाके बैठ गए सांपवा। तो सेठ के छोटकी पतोह जाके सांप से कहती है तू यही जब बैठ, हम घर से जाता नहीं तारा खातिर दूध ले आवे। तो सांप वही जे चुपचाप बैठा रहे और ऊ तो गयल सेठ के छोटकी पतोह घरे। तले तो भुला गयल, काम धंधा करे लागल, वही में ऊ भुला गयल कि सांप से का कह के आइल बिया। तब बिहान भइला काम करत रहे तो ओकरा याद पड़ल कि सांप से हम वादा का कह के आइल बानी। तो काम छोड़ के आ दौड़ल गयल कटोरी में एगो दूध लेके आ सांप के लगे आ कहती है सांप से, ए सांप भैया कल तारा से जौन वादा कह के गए रहनी हम भुला गईनी, ओकरा खातिर हमरा के माफी कर, क्षमा कर कहती है। तो सांप कहता रह कि तू हमरा के भैया कहलू, यही से तारा के छोड़ देता नहीं, ना तो तारा के हम काट लेती। तू दूध लेके आइल बारू, तू हमरा से कोनो वरदान मांग, जा कुछ मांगू उ मांग। तो उ कहलक सेठ के पतोहिया छोटकी कि हम तो अनाथ बानी, हमरा केहू नहीं खे, एगो भाई मिल गल, ऐसे बड़का बात का बा। तो वो दिन से वो नाग देवता भाई हो गइलन उनकर। घरे आई फिर अपन काम धंधा करे लागल सेठ के छोटकी पतोह। रक्षा बंधन के दिने चारों पतोह जात रहली सब अपना अपना नैहर पीहर भाई के राखी बंध। आ छोटकी के कहत रही सन कि एकरा के बा, केहू नहीं के, ई कहाँ जाई, ई घरे यही जा काम करी आ तले हमनी के चले के अपना भाई के राखी बांध के आवल जा। वो तो चारों चल गईली सब आ ई घरे काम धंधा करतिया। तले उ चल गईली से तो ओकरा बाद उहे नाग देवता भाई बन के आवतरन सेठ के लगे आ सेठ से कहतरन रौरा हम छोटकी पतोह के रिश्तेदार के हम भाई हैं, बहुत रिगिर कैलन। तब सेठ ओकरा संगे जाए दिलन। आ रास्ता में जात रहेलो तले रास्ता में जात रहेलो भाई बहन दोनों जना। तो रास्ता में कहलन हम तहार नाग भाई हैं, और हम नाग भाई हैं जौन तू हमरा के दूध पियौले रहलू उहे हम हैं, हम तारा के नाग लोग ले जाए खातिर आइल बनी। तो डेरा गल सेठ के छोटकी पतोहिया। तो कहलन तू डेरा मत, तनको मत डरई है, तू हमार पूँछ धल आ पूँछ धो के एकदम तू चुपचाप रही है, जेंगा जेंगा जाम तेंगा तेंगा तू चली है। तो सांप के तो पूँछ धा लेलक आ उ लेके गइलन नाग लोग लेके चल गइलन उनकरा के। तो जा जाता रहन तो देखा तारी सेठ के पतोह छोटकी कि मार हीरा चांदी जवाहर माने दुनिया के अन धन माने भरल बा। तो देख के तो एकदम अबाक हो गईली, उतना तो संपत्ति देखले ना रहली और पहले पहले देखले रहली, एकदम अबाक हो गईली। और ओकरा बाद उ नाग देवता अपना माई से ले जाके मिलौलन, ई हमार बहिन हवे, ई हमार प्राण बचौले बा, वो दिन से ई हमार बहिन है। तो अपना माई से मिलौलन, उ माई बेटी हो गई लखलो, उनका को माई मान लहली। और दिन से उ माई बेटी खानी प्रेम से रहे लगल लखलो। तो रोज देख सेठ के छोटकी पतोह
कि नाग लोक में आ नाग के माई रोज माने दूध गरम क के आ दूधवा ठंडा क के आ गमला में ध के आ चाहे कोनो बर्तन में ध के नाग के बहुत सारा बच्चा रहे तो कनी के दूध पियाओ, जब सेरा जाओ तो घंटी बजा दे तो नागवा के बचवा आके सब दूध पी लसन। तो सेठ के एक दिन छोटकी पतोह कहली, ए माँ आज के दूध हम पियाई। तो कहली कि ठीक बा। उ तो दूध गरम कर दहली आ अपना हाथ से टोलहली। दूध तो सेरा गइल बा, सेरवावत रहली और सेरा गइल बा तो उनकरा तो अंजाद ना मिलल। ओकरा बाद घंटी बजा दहली, घंटी बजा देहली तो सांप के सब बच्चा आके दूध में मुंह डाल देलन सन, सबके मुंह जड़ गइल और तो एकदम बिखिया गइलन सन, एकदम खिसिया गइलन सन कि इनकरा के डांस से मारे, आज इनकरा के काटे। तो नाग के जौन माई रहली उ कहतरी कि इनकरा के मत काटलो, इनकरा में कोनो गलती नहीं थे, ई हमने के मेहमान हई, ई हमार बेटी हई। माने कहली सांपवा के बचवा तो छोड़ देलन सन, ना कटलन सन उनकरा के। तब कुछ दिन हो गए रहत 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 तब सेठ के छोटकी पतोह कहतरी, ए भैया हमरा के अपना घरे पहुँचा द, जहाँ से लिए रहल सेठ से कह के वही जगह हमरा के पहुँचा द। उ कहली कि हमार सास ससुर सभी चिंता करत हुई आ हमार पति चिंता करत हुई। तब उनकर भाई लेके अइलन बहुत संपत्ति, गहना गुड़िया माने बहुत सारा संपत्ति लेके विदा कैलन। तो उ तो देख के चारू जरे लगली सन, चारू पतोहिया सेठ के और रली से जौन इ तो हाथना संपत्ति लेके आइल बिया। तो कहतिया बड़की पतोहिया सेठ के कि जब इतना अन्न धन लेके आइल ही बारी, इतना दौलत लेके आइल ही बारी, तो इनकर भाई काहे न खने एगो सोना के झाड़ू दे दे। तो वही जमाने तो देवता रहलन, नाग देवता, सोना के झाड़ू एगो दे देहलन आ एगो हीरा के हार देहलन आ देव के चल गइलन। ओइसन तो हार माने कोनो जिला जवार में ना रहे, कोनो गांव में ना रहे, कोनो राजा महाराजा के लगे ना रहे। आ एकदम दिने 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 माने ऊपर माने बढ़ल जाए थी, गावे गावे हल्ला होके जाओ कि सेठ के छोटकी पतोह के लगे ऐसन सुंदर माने वो हार बा कि कोनो सोनार वैसा ना बनाए पाई। और धीरे धीरे हल्ला होत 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 माने मुँहे मुँहे सबकरा पसर गए, सब गावे गावे गावा गाई माने एथी होते होते माने वो राजा के रानी भी सुन रहली। तो राजा से कहत रही, ए राजा हमरा वो हार पहिरे के मन करता, वो हमरा के मंगवा दी। तो राजा कहलन ठीक बा। तो अपना सिपाही सन के भेजलन, सेठ के छोटकी पतोह के लगे जौन हार बा तो लेके आओ। तो डरे तो माने जाके सिपाही कहलन सन, ए सेठ राजा के ऑर्डर भइल कि जौन छोटकी पतोह के लगे हार बा उ देहे के। तो सेठ तो डरे माने निकाल के और छोटकी पतोह से मांग के दे देलन। कि पतोह से गलन कहलन कि राजा के ऑर्डर बा हार के, तू निकाल के दो ना तो से जानते बारू कि राजा के का करीहन ना करीहन उनकरा मन के। तो डरे निकाल के दे देलक हारवा आ बहुत दुखी भइल, हारवा निकाल के दे देलक। तो दुखी भइल अपना नाग भैया से कहला। तो कहला नाग भैया उनकर बहिन ते कोनो चिंता मत कर, राजा खुद तोरा के हार लौटा दीहन, वो पहिरबे ना करीहन, खुद तोरा के लौटा दीहन, ते दुखी मत हो। तो रानी जब पहिरली सिपाही ले जाके दे देलन सन। आ रानी जब पहिरली आ शीशा में देखा तारी तो गर्दन में तो सांप लटकल बा। तो हार निकाल के फेंक दे तारी, जब पेनस तब सपे लटक जाए उनका गर्दन में। तो निकाल के फेंक दे। आ राजा से जाके कहा तारी कि जब पहिरतनी तो हमरा गर्दन में सांप लटक जाता। तो राजा फेन अपना सिपाही के भेजलन कि जा सेठ के छोटकी पतोह के बुला लिया। तो सेठ छोटकी पतोह उनकर गइलक लोग। तो राजा कहलन वो हार में ते का जादू टोना कइले बारे कि जब हमार रानी पहनता तो वो में सांप लटक जाता। तो कहलक राजा साहब हम कोनो जादू टोना नहीं कइले, आ ई हार हमार नाग भैया देले बारन। उतने में तले नाग देवता प्रकट हो गइलन वही जा
आ उ कहला नाग देवता ई हार केहू ना पहिरे सकी, जब पहिरी तो ये हमार बहिने पहिरी, हम बहिन के अपना उपहार में देले रहनी। ई हमरा के दूध पियौले रहे आ हमरा के बचौले रहे, वही उपहार में ओ दिन से ही हमार बहिन हो गल, हम एक भाई हो गई। वही दिन से नाग पंचमी के पर्व मनावल जाला। कथा अच्छा लगे तो लाइक करम, सब्सक्राइब करम हमरा चैनल के।